ਸਰਵਪੰਤ ਸਿੰਘ ਪੰਨੇੜਾ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਸ਼ਕਤੀ ਕਮੇਟੀ ਤੋਂ ਗ੍ਰੀਤੀ ਜੀ ਸਰ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਮੋਰਚੇ ਦਾ ਕੋਆਰਡੀਨੇਟਰ ਬੋਲਦਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਆਗੂ ਨੇ ਪਨੇੜੀ ਸਾਹਿਬ ਖੜੇ ਨੇ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਲੀਡਰ ਨੇ ਚੁਪੀ ਦੇ ਲੀਡਰ ਹੈਗੇ ਨੇ ਉੱਤਰ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਤੋਂ ਅੱਜ ਹਮ ਪੂਰੇ ਭਾਰਤ ਕੇ ਸਮਖਸ਼ ਜੀ ਬਈ ਆਪਣੇ ਵਾਰਤਾ ਰੱਖਣਾ ਚਾਹਤੇ ਹੈ कि हमने भरसक कोशिश की कल की मीटिंग में भी कोई ना कोई इस तरह का निर्णय हो जाए जिससे हम जो है सरकार से टकराव से बचे और कुछ हमें मिले जिसकी हमें आशा थी हम आशा करके ही भरोसा करके ही पांच घंटे मीटिंग में बैठे रहे हमने उनके समक्ष हरियाणा की पोजीशन रखी भी हरियाणा को आपने बिल्कुल कश्मीर की वैली बना दिया है आप हरियाणा में हर गांव में पुलिस भेज रहे हैं हरियाणा के हर गांव में वाटर कैनन भेजे हैं आपने हरियाणा के हर गांव में पटवारी जा रहे हैं हरियाणा के हर गांव के किसान को रिश्तेदारों को तंग किया जा रहा बोला जा रहा आपका बेटा एमबीबीएस कर रहा उसे करने नहीं देंगे आपका बेटा डिग्री जिस तरह के लिए उसको होने नहीं देंगे आपका घर भाई नौकरी कर रहा है उसे नौकरी से निकाल देंगे और आपके पासपोर्ट रद्द कर देंगे तो इस तरह की मतलब अन्य तरह की पड़ताड़ना अधिक से अधिक है जिस तरह का भी हम कह लें अधिक से अधिक है और देखिए आप पंजाब हरियाणा किसे भारत के दो राज्य नहीं ऐसे लगता है ये इंटरनेशनल बॉर्डर बन गए हैं जो हमें जो नजर आ रहा है अब हमें मीडिया बोलता था आप रोड रोकते हैं इससे लोगों को तकलीफ होती है तो आज भी नहीं कह रहे रोड ब्लॉक करेंगे आज भी नहीं कह रहे हैं हम कहा है, रोड अब तो सरकार ने स्वयं रोड रोक रखी है पिछले दो तीन दिन से और जो वो दिखा रहे हैं कंक्रीट की दस दस फुट ऊंची लंबी जो दीवार बनाई गई है रोड्स में मुझे बोला हम तो इसको आ, देश के लिए अन्न उगाते हैं उसको देश का पेट भरते हैं और इन्होंने हमारे लिए आ, जो है किलों की जो फसल है वो हमारे लिए उगा रखी है हमारे सामने हमने तो मंत्री महोदय से कहा आपने महाराष्ट्र में जुल्म किया आप मध्य प्रदेश में 300 लोगों को डिटेन कर लिए आप ये बेंगलोर से आ रहे थे ये हमारे लोग उनकी एक औरत थी आगु उसको बालों से जैसे खींचा गया उसके सर पर चोट लगी हम फिर आपसे वार्ता करने गए आपने उड़ीसा में सौ किसान आर से टिकटें ली हुई थी उनको रेस्ट कर लिया आप इतना कुछ कर रहे हैं फिर भी हम आपसे वार्ता करने पहुंचे।, पहुंचे क्यों पहुंचे कि हम चाहते थे मिल बैठ के इस मसले का कोई ना कोई हल हो जाए पर हमें ना तो ये लगा हम मंत्री महोदय पीयूष गोयल जी ऊपर कहे मैं बात करूंगा पर कुछ लगा नहीं उसके बाद कुछ हुआ देखे वहां मीटिंग में बैठे बैठे हमारे ट्विटर हैंडल बंद, बंद, बंद हो गए हम वार्ता कर रहे हैं फिर भी हमारे ट्विटर हैंडल फिर भी हमने कहा हम हम दरवाजा बातचीत का खुला रखेंगे हम आज भी कहते हैं सरकार कोई भी अनाउंसमेंट कर सकती है अजय उन लगता उन्हें भी हम कुछ देना चाहते हैं तो वो दे दें लेकिन सरकार जो कुछ कह रही है वो सिर्फ हमारे आंदोलन का टाइम पास करना चाहती है जो हमने देखा देखिए सीधी सी बात बहुत आसान बात है एमएसपी खरीद की गारंटी का कानून वो कह रहे हैं इसमें मंत्री महोदय कमेटी बना देते हैं हमने सीधी सी बात सी एस सी पी एक ऐसा है सिफारिश के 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 करता वो सारी डिटेल्स ले लेता है वो तेईस फसलों पे पिछले लंबे समय से भारत सरकार करती आ रही है हर छह महीने बाद गेहूं हो धान हो और चीजें हो उनके ऊपर वो एमएसपी का अनाउंस करते हैं कुछ ते तेश कुछ तेश कुछ फसलें तो खरीदी जाती हैं कुछ नहीं खरीद हमने कहा आपने कुछ नहीं करना ये जो 23 फसलों का आप अनाउंसमेंट कर रहे हैं पूरी कैलकुलेट करके उसके ऊपर लीगल श्योरिटी कर दे आपकी मंडी में एमएसपी से नीचे बिकेगी नहीं अब फिर बोले इस पर कमेटी बनाए हमने बोला इसमें तर्क दीजिए इसमें कमेटी बनाने की जरूरत नहीं है ही नहीं

और इस तरह से जबलपुर हाई कोर्ट में जब किसानों ने जब केस डाला था तो उन्होंने दोनों दोनों पक्षों को सुनकर सरकार का पक्ष भी सुना जो जो, जो पीएल डालने वाले थे उसका पक्ष भी सुना और निर्णय किया भी एमएसपी से नीचे किसान की फसल खरीदी नहीं नहीं जाएगी हमने तीनों तर्क उनके सामने रख दिए और मंत्री महोदय अकेले हमारे से और दूसरा हमने कहा आपने दो साल पहले चिट्ठी लिखी हमें उसमें बोला था एमएसपी खरीद की गारंटी का कानून बनाएंगे तो दो साल तो निकल गए समय तो आप जो तो दिया 40-45 दिन पहले हमने आंदोलन का ऐलान किया तब कर लेते तो उनका आंदोलन को टालने का मुद्दा था जिससे हम निराश हुए भी सरकार हमारे साथ बैठ के मसले का हल नहीं करना चाहती सी टू फिफ्टी के ऊपर भी उनका कोई निर्णय है किसान मजदूर के कर्ज के बारे में बोलने मालूम करना पड़ेगा कितना है भाई ये बैंकों का काम है दस मिनट का काम है भारत सरकार चाहे डेटा पांच चार दिन में कलेक्ट करके दे सकती है कौन सी बड़ी बात हम कहते हैं चलो डेटा भी नहीं आप अनाउंसमेंट कर दीजिए भी हम किसान मजदूर का कर्ज माफ करेंगे नोटिफिकेशन कीजिए कैसे, कैसे कैसे करना है कैसे कैसे करना है ये आने वाले समय में पता चल जाएगा तो, तो तो ए, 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 ए तो मीटिंग चाहिए सारी वार्ता उन ए, मीटिंग में हमने सब कुछ बोला है सब कुछ कहा है इस वजह से जब मीटिंग सिरे नहीं लगी तो हमें सबको मिलकर ये दस बजे का बॉर्डरों के ऊपर जाने का निर्णय लेना पड़ा हमारी ओर से बिल्कुल पीसफुल कोई टकराव नहीं करेंगे सरकार से सरकार गोली मारे लाठी बरसाए सहेंगे दिल पर। ठीक है आंसू गैस के करे वो कर ही रहे हैं सब कुछ हमारी ओर से उधर फौज के जवान भी हमारे घरों से हमारे भाई हैं पुलिस के जवान भी हमारे हैं इधर भी हमारे हैं ठीक है तो हम पीसफुली पुरामन ढंग से ये सब करेंगे जो हमारा निर्णय है दूसरा हम मीडिया से अपील करना चाहेंगे कि हमारे अक्ष को बिगाड़ा ना जाए। ठीक है वो हमारे अक्ष को सहम देश के किसान मजदूर है किसी जो बोला जा रहा है मीडिया में कोई कांग्रेस को नहीं कोई कांग्रेस हमें सपोर्ट नहीं करती हम कांग्रेस को भी उतना दोषी मानते जितना भाजपा दोषी है ये नीतियां तो कांग्रेस लेके आई है हम कोई लेफ्ट नहीं है हम जो सीपीआई सीपीएम ने जो बंगाल में राज किया उन्होंने बीसों गलतियां की वहां से पश्चिमी बंगाल में कौन सा इंकलाब आ गया ये हम ये किसी के पक्ष वाले नहीं हम किसान मजदूर की आवाज उठाने वाले उनके आदमी तो बाकी हम फिर अपने लोगों से अपील करेंगे चाहे पंजाब और देश के गायक हैं बुद्धिजीवी हैं एनआरआई भाई हैं चाहे और सिविल सोसाइटी है सभी सिविल सोसाइटी उसमें पत्रकार भाईचारा भी आता है वो जरूर इस बड़े आंदोलन में ये हमारा सवाल नहीं है हम, हम नहीं कहते 140 करोड़ देशवासियों की मांग है उसमें से 60 करोड़ से अधिक किसान है जिस देश। में खेत मजदूर अलग हैं तो 70 पचहत्तर परसेंट आबादी की मांग है सब हम मिलके करेंगे इस देश को हम आगे लेके जाना चाहते हैं अगर कृषि बच गई तो देश बच जाएगा तो ये हमारी बात सी और मैं हूं पंजाबी च कह देना चाहना ਪੀ ਦੇਖੋ ਭਰਾਓ ਪੰਜਾਬੀ ਤੇ ਹਰਿਆਣਾ মিডিਆ ਮੈਂ ਸਾਰਾ মিডিਆ ਕਹਿਣਾ ਚੰਗਾ ਕੋਈ ਮਾੜਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਜਰੂਰ মিডিਆ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਸਹਿਯੋਗ ਕਰਨ ਜਿਹੜੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਬੰਦੇ মিডিਆ ਨਾਲ ਟਕਰਾਅ ਵਾਲੀ ਗੱਲ 'ਚ ਨਾ ਆਉਣ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਬੇਨਤੀ ਆ ਸਾਡੇ ਨੌਜਵਾਨ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਕਿਤੇ ਵੀ ਪੜਕਾਹਟ 'ਚ ਨਾ ਆਉਣ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਸਾਰੀ ਉਮਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੜਾ ਵੱਡਾ ਉਪਦੇਸ਼ ਦਿੱਤਾ ਜੰਗਾਂ ਲੜੀਆਂ ਕਿਤੇ ਵੀ ਹੌਸਲਾ ਨਹੀਂ ਖੋਇਆ ਕਿਤੇ ਵੀ ਪੜਕਾਹਟ 'ਚ ਨਹੀਂ ਆਇਆ ਅਖੀਰ ਤੱਕ ਗੱਲਬਾਤ ਹੁੰਦੀ ਰਹੀ ਖੀਰ ਤੱਕ ਅਸੀਂ ਗੱਲ ਸੁਣਦੇ ਰਹੇ ਅਸੀਂ ਅਸੀਂ ਟਕਰਾ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਤੋਂ ਠੀਕ ਆ ਸਾਡਾ ਮਹਿੰਮਾ ਸਾਡਾ ਫੈਸਲਾ ਵਾ ਵੀ ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣੀ ਹੈਗੀ ਅਸੀਂ ਹੁਣ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਹੈਗਾ ਤੋਂ ਇਸ ਕਰਕੇ ਫਿਰ ਸਾਰੇ ਮੀਡੀਆ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦਾ ਮੀਡੀਆ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਕਰਕੇ ਹਰਿਆਣੇ ਦਾ ਮੀਡੀਆ ਇਹ ਪੂਰਾ ਸਹਿਯੋਗੀ ਹੈ ਸਾਰਾ ਮੀਡੀਆ ਦੂਸਰਾ ਵੀ ਹੈਗਾ ਪੜਾ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਹੈ ਪੜਾ ਕੀ ਹੈਗਾ ਤੁਹਾਡਾ ਅੱਗੇ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਤੋਂ ਟੋੜ ਕੇ ਕਿ ਦੌੜੀ ਕੋਸੀ ਬੈਠ ਜੂਗੇ ਜਿੱਥੇ ਰੋਕਿਆ ਜਾਊਗਾ ਦੇਖੋ ਇਹ ਮੌਕੇ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੇ ਕੀ ਮੌਕੇ ਦੀਆਂ ਪਰਸਤਥੀਆਂ ਬਣਦੀਆਂ ਨੇ ਕਿਹੋ ਜੇ ਮੌਕੇ ਤੇ ਫੈਸਲੇ ਲੈਣੇ ਪੈਂਦੇ ਇਹ ਮੌਕੇ ਤੇ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਬੰਦੇ ਸਾਹਿਬ ਏਕਤਾ ਦੀ ਗੱਲ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਕਰਦੇ ਰਹੇ ਜੱਥੇਬੰਦੀਆਂ ਪਰ ਅਜੇ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜਾ ਐਸਕੇਮ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪਾਰਟ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਹੈ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਕੱਲ ਵੀ ਵੇਖਿਆ ਮਨਜੀਤ ਰਾਜ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਐ ਵੀ ਆਪਣੇ ਮੌਕੇ ਪੰਜ ਜੱਥੇ ਬੰਦੀਆਂ ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਫੋਨ ਆ ਰਹੇ ਐ ਬਈ ਤੁਹਾਡੇ ਪਿੱਛੇ ਤੇ ਖੜੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਆ ਵੀ ਰਹੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਕਿਸਾਨਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੇ ਹਿੱਤਾਂ ਲਈ ਕੋਈ ਵੀ ਜਥੇਬੰਦੀ ਆ ਉਹ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦੀ ਸਪੋਰਟ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਹੈਗੀ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਸਮਰਥਨ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਬੰਦੇ ਇੱਥਾਂ ਪਰ ਜੋ ਸਰਕਾਰ ਰੋਕੀਆਂ ਗਈਆਂ ਜਿੰਨੇ ਤੱਕ ਕਿ ਨੂੰ ਮੰਗਿਆ ਲੋਕ ਵੀ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਰਿਹਾ ਖਸ ਕਰ ਦੋ ਜਿਹਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਟੋਟੀ ਆ ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਦੀ ਆ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਕਿਸੇ ਦੀ ਨਹੀਂ ਦੇਖੋ ਅਸੀਂ ਤਾਂ ਸੜਕੋ ਰੋਕੀ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ ਸਾਡਾ ਇਹੋ ਜਿਹਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈਗਾ ਸੜਕਾਂ ਤਾਂ ਬਲੌਕ ਕੀਤੀਆਂ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮੀਡੀਆ ਨੂੰ ਜ਼ੋਰ ਉੱਤੇ ਚਰਚਾ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਵੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਅਜਿਹੀ ਕੀ ਲੋਡ ਪੈ ਗਈ ਵੀ ਉਹਨੂੰ 10-10 ਫੁੱਟ ਦੀਆਂ ਮੇਨ ਹਾਈਵੇ ਤੇ ਜਿਹੜਾ ਐਕਟ ਵੀ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਉਹਨੂੰ ਬਲੋ ਉਹ ਉਹ ਐਕਟ ਦੇ ਅਗੇਂਸਟ ਜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ 10-10 ਫੁੱਟ ਦੀਆਂ ਕੰਧਾਂ ਕਰਤੀਆਂ ਕਿੱਲਾ ਘੜਤੀਆਂ ਤੇ ਸਰਕਾਰ ਦੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫ ਆ ਰਹੀ ਆ ਅਸੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਕੋਈ ਅਜਿਹਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਵੀ ਅਸੀਂ ਸੜਕ ਬਲਾਕ ਕਰਨੀ ਹੈ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸੜਕਾਂ ਬਲਾਕ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਰੁਕੀਏ ਉੱਥੇ ਰੁਕ ਰੁਕ ਕੇ ਜਾ ਕੇ ਕਿ ਕਿ ਬੱਚੇ ਦੇਖੋ ਦੋ ਸਵਾਲ ਹੈ ਦੇਖੋ মিডিਆ ਜਮੇ ਬਰਾੜ ਜੀ ਦੇ ਆਪਣੇ ਪੱਤਰਕਾਰ ਜਮੇ ਉਹਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਕੈਮਰਾ ਖੋਇਆ ਗਿਆ ਅਸੀਂ মিডিਆ ਨਾਲ ਸਰਕਾਰੀ ਤੌਰ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਬਦਤਮੀਜੀ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਉਹਦੀ ਨਿੰਦਾ ਮਿੱਠੀ ਚ ਵੀ ਕਰਦੇ ਹੈਗੇ ਠੀਕ ਆ ਦੇਖੋ ਇਹ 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 ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਚੌਥਾ ਸਤੰਮ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਲਓ ਵੀ ਜਿਵੇਂ ਕਿੰਨਾ ਵੱਡਾ ਸਾਡੇ ਤੇ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹੈ ਜਦੋਂ ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਕੰਮ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਹੈਗੇ ये ये बात स्पेशल करके हमने मीटिंग में भी उठाई थी कि मीडिया के ऊपर आपने रोक लगा दी गई है जिस पे सरकार के पास कोई जवाब नहीं था और इंटरनेट पे रोक लगा दी गई है उसके बाद ट्विटर हैंडल बंद कर दिए गए लेकिन एक विशेष बात हमने दो दफा जाकर बात की है सरकार से दो दफा हम चलकर गए हैं वहाँ पर तक हमने बातचीत का रास्ता खुला रखा लेकिन सरकार ने एक भी कदम नहीं उठाया मीटिंग के अंदर जिस पर सबसे ज़्यादा बहस हुई कि वो सब कमेटियों के लिए बात करते हैं अलग अलग फॉर्म के लिए बात करते हैं कमेटियों को बड़ा करने की विस्तार करने की बात करते हैं फिर करते हैं कि हम चर्चा करेंगे लेकिन अजय मिश्रा टैनी जो 120 बी का अपराधी है उसको बर्खास्त करने के लिए तो किसी कमेटी की आवश्यकता नहीं थी तो वो उस पर बोलते हैं कि वो चुप ही कर जाते हैं इस बात पर उनको कोई उत्तर ही नहीं होता है तो हमने सरकार ने अभी तक एक भी कदम किसानों मजदूरों के हक के आवाज के लिए नहीं बढ़ाया है तो दूसरी बात जब हमने बोली है कि आप चर्चा की बात आज करते हैं कि दो साल के अंदर एक भी एमएसपी की कमेटी की मीटिंग नहीं हुई आपका कहीं बयान तक नहीं आया सरकार ने कहीं संसदीय सत्र बुलाने की बात नहीं की कि विशेष सत्र बुलाया जाता है तो सरकार की तरफ से एक भी कदम नहीं है और हमने कल स्पष्ट कर दिया था कि जब अमृतसर से काफिला चला था कि हमने दिखाया कि कितने डिसिप्लिन के साथ किसान चल रहे हैं बिल्कुल रोड नहीं रोका गया था एक लाइन के अंदर किसान थे लगभग छह से ऊपर ट्रालियां थी आज एक रैली यहाँ पर फतेहगढ़ साहब के अंदर खड़ी है बिल्कुल लाइन बद और कहीं पर भी नहीं रोका जा रहा है और लोगों को परेशानी हो रही है ये पिछले तीन दिन से मैंने कल ही पढ़ा था कि बार चंडीगढ़ बार एसोसिएशन से ने इसके लिए बोला है कि आप आ, ये हम नहीं पहुंच सकेंगे कोर्ट आप आ, हमारा इसमें सहयोग करें और आ, उसके लिए हां पीआई पाई डाली गई है हां ਇਸ ਵਾਰ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਤਕਰਾਰ ਵੀ ਲੱਗ ਰਿਹਾ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਵਿਵਾਦ ਵੀ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਚੁੱਪੀ ਵੀ ਕਾਫੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਵਿਵਾਦ ਦਾ ਨਾਮ ਦੱਸੋ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੋਲੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਮੇਰੇ ਕੋਈ ਡਿਸਕਸ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਕਿਸੇ ਵੀ ਕਰੀ ਗਿਆ ਤਾਂ ਅੱਜੇ ਬੁਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿਤੇ ਨਜ਼ਰ ਅੰਦਾਜ਼ ਕੀਤਾ ਦੇਖੋ ਕੀ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਜੋ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਪੱਤਰ ਦੇ ਦਿਆ ਸੀ ਹਮੇ 6 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਪਤਾ ਲਗਾ ਔਰ ਅਬ ਹਮ ਲੋਗੋ ਕੋ ਕਹੀਂ ਵੀ ਲੂਪ ਮੇ ਨਹੀਂ ਲਿਆ ਗਿਆ ਹਮ ਲੋਗੋ ਸੇ ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਐਡ ਕਰ ਦਿੰਦਾ ਕਿ ਗ੍ਰਾਂਥੀ ਚੂੜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ 14 ਮੀਟਿੰਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਐਸਪੀ ਦੀ ਗੱਲ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ ਜਦੋਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਈਆਂ ਉਹਨਾਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਜਦੋਂ ਅਮਿਤ ਸਾਹ ਦੇ ਨਾਲ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਔਰ ਮੈਂ ਕਹਾਂ ਐਮਐਸਪੀ ਬ ਪ੍ਰਮੀਸ਼ਾ ਉਹ ਵੀ ਮੁੱਖ ਕਰਕੇਸ ਦੇ ਐਮਐਸਟੀ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕਦੇ ਮੈਂ ਸੁਣ ਸੁਣ ਲਓ ਸੁਣ ਬੇਰੀ ਬੈਂਤੀ ਸੁਣੋ ਇਹ ਇਹਨੇ ਸਵਾਲ ਉਹ ਭਾਈ ਉਹ ਭਾਈ ਸੁਣ ਲਓ ਸਿਰਫ ਕੁਝ ਤੇਮੀ ਖੇਤੀ ਕਰੂਨਾ ਵਾਸਤੇ ਆਏ ਬੇਖੋ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਬਾਹਰ ਹੁੰਦੀ ਆ ਜਿਹਦੇ ਚ ਖੇਤੀਬਾੜੀ ਮੰਤਰੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਵੀ ਜੇ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਫਸਲ ਖਰੀਦੀਏ ਤੇ 17 ਲੱਖ ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਦਾ ਸਾਨੂੰ ਬਜਟ ਚਾਹੀਦਾ ਜੇ ਮੀਟਿੰਗ 'ਚ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੋਈ ਤੇ ਇਹ ਨਿਕਲ ਕੇ ਕਿਵੇਂ ਆ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵੀਡੀਓ ਤੇ ਇੱਕੋ ਬਸ ਇੱਕ ਇੱਕ ਜਿਹੀ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਦੂਜੀ ਗੱਲ ਵੀ ਦੇਖੋ ਸਵਾਲ ਇਹ ਜੀ ਹੈਗਾ ਕਿਸੇ ਵਿਅਕਤੀਗਤ ਕਿਸੇ ਦਾ ਨਾਮ ਲਈ ਸਵਾਲ ਤੁਸੀਂ ਤੁਸੀਂ ਇਸ਼ੂ ਤੇ ਆਓ ਇਸ਼ੂ ਇਹ ਹੈਗਾ ਕਿ ਕੀ ਕਿਸ ਕਿਸਾਨ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋ ਪਾਰਟੀ ਕੱਢਣੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਕੱਢਣੀ ਕਿਸੇ ਨੇ ਕੋ ਮਿਸ਼ਨ ਚਲਾਉਣਾ ਵਾ ਕਿ ਨਹੀਂ ਚਲਾਉਣਾ ਜੋ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਮੋਰਚੇ ਨੇ ਐਸਕੇਐਮ ਗੈਰ ਰਾਜਨੀਤਿਕ ਨੇ ਜੋ ਇੱਕ ਜਾਬਤਾ ਬਣਾਇਆ ਹੈਗਾ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਉਹ ਜਾਪਤਾ ਮੰਡਲ ਨੂੰ ਖੁੱਲਾ ਸੱਦਾ ਹੈਗਾ ਤੁਹਾਡੇ ਥਰੂ ਹੈਗਾ 32 ਸਵਾਲ ਇਹ ਹੈਗਾ ਵੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਲੱਗ ਸਕਦਾ ਵੀ ਐਡਾ ਵੱਡਾ ਅੰਦੋਲਨ ਦਿੱਲੀ ਦਾ ਨਹੀਂ ਬਣਨਾ ਅੱਜ ਬਣ ਗਿਆ ਉਹਨੂੰ ਧੱਕੇ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਲੈ ਜਾਈਏ ਪੋਜੀਸ਼ਨਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਸਮਝ ਤੋਂ ਪੋਜੀਸ਼ਨ ਕਿਸੇ ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਦੀ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਉਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਧੱਕੇ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਲੈ ਜਾਈਏ ਸਵਾਲ ਸਾਡਾ ਕੋਈ ਨਿੱਜੀ ਨਹੀਂ ਹੈ ਸਵਾਲ ਜਨਤਕ ਰੂਪ ਵਿੱਚ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਅੰਦੋਲਨ ਬਣ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਉਹਦੀ ਨਿੱਜੀ ਠਿਕਾਣਾ ਆਪਣਾ ਕਰ ਲੈ ਕਿਸੇ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਇਹ ਅਸੀਂ ਅਸੀਂ ਕਿਸਾਨ ਅੰਦੋਲਨ ਕਰਕੇ ਨਹੀਂ ਸਫਲ ਹੋ ਸਕਦੇ ਸਰਕਾਰ ਬਣਾਉਣਗੇ ਪਰ ਸਾਡਾ ਤਾਂ ਫੈਸਲਾ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਜਾਵਾਂਗੇ ਇਸ਼ੂਆਂ ਤੇ ਸਵਾਲ ਹੈ ਵਿਅਕਤੀਗਤ ਹੀ ਕਿਸੇ ਨਾਲ ਕੋਈ ਰੌਲਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਨਾ ਹੋਣਾ ਠੀਕ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਲੜਾਈ ਲੜਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ 21 ਸਰਵਨਪੰਦੇਰ ਦੀ ਜਾਂ ਹੋਰ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੀ ਨਿੱਜੀ ਲੜਾਈ ਹੈ ਸਾਡੀ ਇਹ ਦੇਸ਼ ਦੀ ਹੈ ਹੋ ਦੇ ਜੜੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਨੂੰ ਮੰਗਾ ਲੈ ਕੇ ਦੇਣਾ ਚੁੰਦੇ ਆਜਨ ਖੁੱਲਾ ਸੱਦਾ ਵਾ ਦਿੱਲੀ ਦੀਆਂ ਸੜਕਾਂ ਖੁੱਲੀਆਂ ਵਾ ਕਰੋਨਾ ਲੋਕ ਸਮਾਏ ਜਾਣੇ ਆ ਕਿੰਨੇ ਰੋਕਿਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਦਿੱਲੀ ਜਾਏਗੇ ਜਾਂ ਮਾਲਾ ਜਦ ਰੋਕਿਆ ਜਾਏਗਾ ਵਹੀ ਰੁਕੇਗੇ ਦੇਖਿਏ ਅਭੀ ਇਸਕੇ ਬਾਰੇ ਮੇਂ ਬੋਲਨਾ ਉਚਿਤ ਨਹੀਂ ਹੋਗਾ ਮੌਕੇ ਕੀ ਪ੍ਰਸਥਿਤੀਆਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੀ ਹੋਗੇ ਕਿਆ ਨਿਰਣੈ ਲੈਨੇ पढेंगे ये मौका बताइए प्रधान साहब ये बताइए किसानों के और बातचीत की जा रही है कोई बातचीत करने होता आया क्या देखिए देखिए बातचीत हो रही है बातचीत के लिए तैयार हैं इसमें कोई दोरे नहीं है दो हां रास्ता खुला हुआ हाँ बातचीत बातचीत से सरकार निकालना कुछ नहीं चाहती हाँ आंदोलन को टालना चाहते हैं मंदिर साहब ये मान के चले इस बार मंदिर साहब ये, ये मान पन्देर के चले की गुरुनाम नहीं राकेश कहते इस आंदोलन में नहीं दिखेंगे सभी सभी दिखेंगे देख लीजिए आप आंदोलन की मांगों के ऊपर कंसल्टेशन करिए ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਦੇਸ਼ ਦੇ ਹਿੱਤ ਵਿੱਚ ਹੋਗਾ ਕਿਸਾਨ ਬਾਈ ਦੂਕੇ ਮਨਿਰ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੀ ਰਾਤ ਦੇਖੀਏ ਨਹੀਂ ਤਾਂ ਆਪ ਇਨਵਾਈਟ ਕਰਤੇ ਉਹ ਮੈਂ ਨਾ ਸਭ ਹੀ ਆਉਣਗੇ ਸਭ ਨੂੰ ਇਨਵਾਈਟ ਕੀਤਾ ਹੂਆ ਕਿਸੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਹੂਆ ਇਸ ਵਾਰਾ ਕ ਕੋਈ ਪਾਰਟੀ ਮੀਟਿੰਗ ਦਾ ਸਪੋਰਟ ਦਿੰਦੀ ਹੈ ਜਾਂ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਅੰਦੋਲਨ ਚ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਆ ਸਕਦੀ ਹੈ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦੀ ਕਿ ਸਿਨੈਰੀਓ ਰਾਈਟ ਵੋਟ ਕੋਈ ਜਿਦਾ ਮਰਜ਼ੀ ਕਰੇ ਉਹਦਾ ਕੀ ਰੌਲਾ ਅਸੀਂ ਆਪ ਦੀ ਸਟੇਜ ਤੇ ਕਿਸੇ ਵੀ ਪੋਲਿਟੀਕਲ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਬੋਲਣ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਦੇਵਾਂਗੇ ਸਪੋਰਟਰਾਂ ਬਾਰੇ ਸਾਡੀ ਅੱਟ ਪਹੁੰਚ ਹੋਊਗੀ कोई बाहर आके थले जो मर्जी करता रहा की रोला है ठीक है अपनी पोजिशन देखे जो लोग विरोध करते हैं साज तो कोई भी पोलिटिकल पार्टी नहीं बोलूगी ठीक है हम तो जो भाजपा समर्थित किसान और खेत मजदूर है उनको भी बोलना चाहेंगे आप वोट चाहे तो भाजपा को दीजिए जब किसान और खेत मजदूर की बात आ रही तो हमारे साथ खड़िए हम आपके मांगों के लिए लड़ने जा रहे हैं ਕੀ ਅੱਗੇ ਬਤਾਇਆ ਆਪ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਹੈ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਨਜ਼ਰੀਆ ਕੀ ਨਿਕਲਿਆ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਪੰਜਾਬੀ ਦੀ ਕਹਾਵਤ ਹੈ ਕਿ ਦਾਈਆਂ ਤੋਂ ਢਿੱਡ ਨਹੀਂ ਲੁਕਦੇ ਹੁੰਦੇ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀਆਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਜ਼ਰੀਆ ਹੈ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਕੀ ਵੇਖਿਆ ਕਿ ਅੰਦੋਲਨ ਹੋਵੇਗਾ ਜਾਂ ਕਿਤਨੇ ਕਿਤੇ ਆਗਾਮੀ ਚੋਣਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸਭ ਕੁਝ ਇਸ਼ਟਾਲ ਮਟੋਲ ਤੇ ਜੋ ਦੇਖੋ ਸਿਰਫ ਨਜ਼ਰੀਆ ਐਸੀ ਵੀ ਅੰਦੋਲਨ ਕੇ ਮੈਂ ਟਲ ਜਾ ਫੋਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਰਹੇ ਪੂਰਾ ਮੱਥਾ ਮਾਰਿਆ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿੰਨੇ ਚਿਰ ਵੀ ਦੇਣਾ ਕੱਕਰੀ ਅਸੀਂ 4 ਘੰਟੇ ਹੋਰ ਬੈਠੇ ਰਹੇ ਵੀ ਸਰਕਾਰ ਇਹ ਨਾ ਕਹੇ ਵੀ ਕਿਸਾਨ ਨਾ ਉੱਠੇ देश देश के लोग ये ना कहें कि किसान लीडर बातचीत से मसले का हल नहीं करना चाहते हमने पूरी उनसे कोशिश की भी कोई ना कोई मसले का हल हो जाए और मैं आपका धन्यवाद ये आप कह रहे हैं आप कह रहे हैं कि सबको वो सब शंभू बॉर्डर पे पहुंचेंगे आप कह रहे हैं शंभू बॉर्डर अंबाला की तरफ से आने वाले जो रास्ते हैं उनको भी सील किया हुआ है जैसा देखिए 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 दे कोई वीरे टकराव नहीं होगा ना होना सरकार गोलियां बारे डांकरा कर रही है असी नहीं टकरा कर रहा हूँ आप परसनल किसी के नाम ले रहे मैं नाम ले मैं बोल रहा हूँ देश हित में लड़ाई है देश के किसान मजदूर लिए लड़ाई जो आ जाए किसी को नाम नहीं करते हम ठीक है जी ठीक है जी धन्यवाद